संगवारी हो, आज 27 जनवरी 2026 के पूरा देश भर म बैंक मन बंद हावे और पूरा कार्य मन ठप पर चुके हावे। एकर पीछे कारण ये हावे कि यूएफबीयू के जउन कर्मचारी मन हावे, जउन संघ हावे ना, ओमन ह एक दिवसीय देशव्यापी हड़ताल के ऐलान करे रहिस हावे और आज जो है पूरा तरीके से बैंक मन ला बंद रखे के निर्णय लिए रहिस हावे और वो हड़ताल आज पूरा तरीके से संपूर्ण नजर आवत हवे। एकर पीछे जो है बैंक कर्मचारी मन के ये ही मांग हावे कि हमन ला जो है तुमन ह 6 दिन बूता करात हो, तेन ला जो है तुमन ह 5 दिन बूता कराओ, ऐसे करके, यानी कि 5 डेज वर्किंग के एमन ह डिमांड करत हवे और सरकार से जो है एमन ह गुहार लगावत हवे कि वो हमर हक हवे, तो तुमन जो है हमर हक ला छीन नहीं सको, लेकिन हमर हक जो है हमन ह तुहर मन ले छीन के रहिबो, ऐसे करके एमन ह कहत हवे। यानी कि एमन जो है मानसिक रूप से काफी ज्यादा परेशान रहिथे और काम के प्रेशर अतेक ज्यादा रहिथे कि एमन जो है अपन परिवार ला समय नहीं दे सके और जो है आने आने परेशानी एमन ला होवत हवे, जेकर लिए एमन चाहत हवे कि सरकार से जो है हमन ला राहत मिले और 5 दिन के सिर्फ हमन ला जो है काम करे के अनुमति दिए जाए। मतलब सिर्फ और सिर्फ अगर ये फैसला में अनुमति मिल जाथे तो अब जतेक भी बैंक हावे ना पूरा देश भर में सिर्फ 5 दिन तक बैंक बस खुलही और बाकी 2 दिन जो है ओमन ला छुट्टी दिए जाही और सिर्फ ये बैंक कर्मचारी मन 5 दिन तक जो है ऑफिस में बैठ के आप मन बर काम करही। और एकर ले जो संगवारी हो पूरा तरीके से आज बैंक के सब काम ठप पड़ चुके हवे, लेकिन आप मन कमेंट करके बताओ कि अगर ये अनुमति मिल जाथे और ये जो 5 दिन के काम करही, तेकर ले आप मन सहमत हो कि नहीं, ओला कमेंट करके जरूर बताओ। अगर ये फैसला में अनुमति होही तो सिर्फ और सिर्फ 5 दिन बस बैंक खुलही, बाकी 2 दिन जो है एकर मन के छुट्टी।